तो चटनी बा एगो परदेसी एगो पति बड़े बाहर में अब पत्नी बड़े गांव में। अरे कौन पति? चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनावे वाला पति जी। अब बताई प्रधान जी मुन्ना जी, चाय बनावेला की मनोहर पति आपकी कपार छीले वाला पति माने बले ढोला हम दाढ़ी बनावे ती अपना मेहरारू को कौन मरद होइस रे? आज भर दाढ़ी बनावे वाला बुझली। हाजा हाँ जी तब तो अपना मौगी की दाढ़ी बनाओ तो एकदम मसाज करे लो, हाँ हाँ ब्लीचिंग करे लो, हाँ आईब्रो बना देबा आईब्रो। हाँ आई ना रौरो पिछुआरिया छील ली। बड़ा मनराड़ बहू पहले हमार कलम काट सवेरे सैलून पर छुड़ी कोची घर ई कौन सैलून हरे सुतारी तो झूठो के व्यापारी हाँ ई मतलब ना भई कोई का राशन ले ले अकी राशन गिरा दे। हमरा कोई के मतलब है कि मर्द आ मेहरारू, मर्द बड़े बहरा में मेहरारू बड़ी गांव में। कावना मेहरारू के श्रद्धा ना हो के मर बोलमुगा घरे आईती आ कावना मर्द के मन ना के अपना परिवार के संगे ले आईती। तो मेहरारू कब कब अपना मरद के खोजेली सजी? होली में, दिवाली में, नवरात्रन में, लगन में कब ना खोजेली से जरूरत पड़ते खोजी ना। तो दिवालिया में काहे खातिर खोजेली स? दिवालिया में तार मौगी खोजत होई सबकर बोलमुआ आ गई आ हमारा घर के झोले न झराई। सबकर बोलमुआ बाहर से आगल बे सखी कौन एटम बम छोड़ता, कौन नागिन पड़ाका छोड़ता, ये हमरो घरवा रहीते त ना पड़ाका छोड़ते तो छुड़छुड़ियो तो छोड़ लेते। कौन को बोलमुआ छत पर मोमबत्ती गले बा, कौन के द्वार पर इहो घरवा रहीते त ना नादा पर तो खूंटो पर तो धरीते। खूंटा पर ना तो खूंटा पर दिए ना धरला धराला हई बड़े हई इनकर मेहरारू हां इनकरा वो खरे पर धरे ली ऊ काहे उ जानतिया कि जोम के दिया ही जी धराला। ये कर राम राजा राम भाभी काहे रुअतारू हो? आज 2 दिन से देखो तनी तू बड़ी रुअतारू का हो? प्रधान जी अगर जीत जाता नहीं बम्पर वोट से तो तार के इंदिरावास हम पास करा दे। प्रधान जी मुन्ना बाबू जीत जाए तो तार के हम वृद्धा पेंशन पास करा दी। वृद्धा पेंशन कब मिलेला? का पता? अच्छा तोर मरद बा ना? अरे तो बूढ़ा पेंशन पास करा दे ना तो तार बुढ़ारी पेंशन पास काहे रोतारू भाभी पहले ही बताओ। दे हाई वृद्धा पेंशन अब यहाँ के उम्र बा वृद्धा पेंशन देवे अला देख ली सर्टिफिकेट भरे में गजा ना हुई। शर्मा जी देखी कितना प्रेमी बानी 100 रुपया दिल बानी स्वागत बा। भाभी हेने आओ। वो दिन हमरा से मुन्ना जी कहत रहनी प्रधान जी ये गिरी बाबा काहे रोज रुआ तारी सवेरे तारा दुआर पर रमी त देखता नहीं जे गोबर पूरा धइल बा, पूरा गोबर फेंकले बाड़ू मुड़ी तहार लाल हो गइल बा फेंकत फेंकत ए बरा आओ तन देखतन जे चिपरी पथले बाड़ू कलिया गनी त देखन जे बकरी के लेड़ी बहारता। काहे रुआ तारू भाभी कौन बात बका? वाह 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 काहे रुआ तारू पहली बताओ। ए दीदी मारे बे कत बड़ जे छुल दे आंख में लोरे फेंक दे। हम दीदी आई के देवर बन के कहतनी त दीदी कहतारी। अब हालत चलाक बड़े के हई दीदी के चिन्ह जातारू आई 3 गो जीजा जी चिन्हाते नहीं खो। काहे रुआ तारू पहली बताओ। हमर राजा जी
हमर करेजा हमर सैया जी 3 साल से बहरा पड़े। हम कितना कहतनी कि अब रउआ घरे आ जाई आ जाई आ जाई, कहत रह हमर फुर्सत रहेगी। ए प्रधान जी कितना पीरा ई सहतिया, रोवत रोवत पीरवद गइल बिया, अलवा गइल बिया। मरत तार 3 साल से कहत रहे जे ओ बाय आवत नहीं खन ना जाए दादा। कैसन तोर बाप सारवा रहे जे प्रधान जी से बियाह करा देलो। जब जानत रहे जे प्रधान जी सन्यासी हई, पंचायत के सेवा से हैरान बानी, तो कहे के मुंह से शादी करा देले रे। उहे कहती है जे का कहिए देवर जी, का कहिए देवर जी। पिया परदेश में अरे बस गइल जाके, पिया परदेश में बस गइल जाके, पिया परदेश में बस गइल जाके, पिया परदेश में बस गइल जाके। रात दिन याद पड़ी अरे सजनवा हो से जियो पर नींदियो न आवे, से जियो पर नींदियो न आवे। पिया परदेश में बस गइल जाई के, पिया परदेश में बस गइल जाके, पिया परदेश में बस गइल जाके, पिया परदेश में बस गइल जाके। रात दिन याद पड़ी आवे बलमुआ हो, अरे सजनवा हो। ये नाती अगुआ रहले, यही नाती के चलते प्रधान जी से बियाह भइल बा। अरे बलमुआ हो से जियो पर नींदियो ना, ए बलमुआ हो से जियो पर नींदियो, ए बलमुआ बैठी किन के लेल बड़ा की बटैया लेल बड़ा। भैया राधे श्याम शर्मा जी उर्फ साधु भैया 51 पैसा नहीं दिल मने हार्दिक स्वागत बा। ए बलमुआ कहीं का सुनी ना हमार बात,
सुनी ना हमार बात भागी जौन भागो तना नाती बियाह को के काहे लगी शादी कइला काहे कइला गाना काहे लगी शादी कइला काहे लगी शादी कइला काहे कइला गाना काहे लगी शादी कइला काहे कइला गाना अरे चढ़ली जमानी राजा ओ बनी बिया अरे सजनऊ हो रतियों के नींदियों न आवे कोयली की कूक सुनी गौतम भैया रामपुर एकान पैदल बनी गौतम भैया के प्रणाम बा विशाल भैया खैनी दुकान रामपुर एकान पैदनी विशाल भैया के भी प्रणाम बा कोयली की कूक सुनी दिलावा में हुक बा कोयली की कूक सुनी दिलावा में हुक बा अरे कितना बताई सैया कितना ले दुख बा कैसे बताई सैया कैसे बताई सैया कितना ले दुख बा कैसे बताई सैया केहू नाही पास बा बनबा उदास बा केहू नाही पास बा बनबा उदास बा बोले मुया रौरा बिना मन नहीं खे लागत वीरेंद्र भैया डीलर साहब एकान पे दलबनी डीलर साहब के प्रणाम बा तू जब ससुर हम जाए शमशान अरे भगवान ना करो उसकी शमशान जाएंगे तारे तू भले ससुर जाओ ईआर के घरे जाओ लेकिन हम ईपी बिहार के घरे जाए वाह वाह केहू नहीं पास बा मनवा उदास बा केहू नहीं पास बा मनवा उदास बा लहुर देवरा बोलाया वे बलमुआ हो अरे सजनऊ हो रतियों के नींदियों आवे रतियों के नींदियों न आवे अरे
निदियो नया में पिया चार को 50 के दे दो बबुआ।